बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बासी यासी नून सी तासीन सासीन साजीन ताहा नून खा याहा बाजीम यामीम बामीम नून मीम तामीम सामीम बाया याया नून या ताया साया नून बालाम तानून लाम बायालाम या तालाम सा सालाम नून बानून बानून नून ताया नून बातानून सासानून जीम हा खा हासा खाबा जीम ता ताहाता या जीम बा बा खाता ता हा बाता या हा ताहा नून ता हा या हाबा बाहा अलिफ बाहा मीम दाल ज़ाल जीम दाल ख़ाज़ाल रा ज़ा जीम रा ख़ाज़ा रा ज़ा यारा ताज़ा सीन शीन सीन लाम
ظا صاد با ضعابا زاد ألف زوي ألف عين غين حمزة عين زا غين را صاد عين زاد غين با عين دال تا غين زال حمزة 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 فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حاميم لام ميم